मेहरानी एगो भी हमर ना तो देखो जहे मन तहे सामान बिगले रहले का होता तो बुझाता कि जगमा मैंने गांव के आदमी को बुला ली सब साफ कर रख दी जैसे जानकर हम ईश्वर सुंदरी बनी हम जैसन भाई वैसन ठीक बनी आ काम धाम के कह देनी रोवाने की करत घरे काम मैं काम हम करत नहीं। अच्छा पैसा दे चले ने 10,000 रुपया कल देल रही ना हमरा के हम नहीं की जात कहां धइले रही जाके अपन ले लेही हम पैसा दे रहे तो पैसा का उनका दे हम ही धइले बनी अपने रख ले बनी जाके ले ली बक्सा में तो मर्द गजब हाल बा हम पैसा ना देल रही दिमाग मत खराब करी हमरा के देले रही तो रखल बैठे बक्सा में जाके ले लेही। बताओ ये हमरे पे हुकुम चलाती कहती जाके ले ली सब ले के हाथ गोड़ के काट टूट गई बा कता हाथ गोड़वा भइल बड़ा भाई हम तो सन मेहरान ना देखले रही तब बुझा ना तार जैसन आदमी ना देखल रही आदमी ओके एकदम का बताई जानवर से बेहतर जीते कता एकर माई बाबू जैसन बाड़न आ जैसन नी बागो चंडाल खाली ओकरे बात मानते हमर माई बाबू को ना त एगो त नतीजा ना छोड़ मुंह नहीं खदे खाता पानी मार लगा तू चौरान तो ढेर बहुत उड़ता ढेर बहुत उड़ता है एकदम हरामी चुराई लागल बिया। हां तू ही ना हरामी हड़ा जैसन बाप वैसन बेटा देखा दार झटला कबार तो इतन देखो तो हां बाप रे बाप उड़ा के आइल बानी ना कि तार का देखो तार तो नहीं करना बोलती हम जाता नहीं हम अब कुम ना रहो नहीं सकले बड़े हम सकले बनी अब लड़की हम न देखे रूप देखे न कले बनी रे तो हम कैसे नहीं की घर बिया कपार पर चढ़ती हम जाते हैं पहले के दिन पैसा दे मेरे से सरकार देता है जब 10 रुपए ना कमाई ना 4 गो हम जाते नहीं हम ना रहती पे हम ना मर दे अरे तक सुन हम ओकर बोल सुनल कि नहीं चाहते ओ अरे वो ओकर बोली कि तू गोली मार हम तो मन करता काट नहीं कर हम जाते नहीं। अरे बाप रे तू ना हम ना रह देखो बाबू आड़ा तेजा तारा के करत है कि नहीं करत बताओ कहा इज्जत करता रे कहता रे हम जाते नहीं छोड़ छोड़ के राजपथ होते होते बाटे राजपथ घर दुआर सब छोड़ के जाता रे बाप अब हम का करी रो मत रो सुन हमारा सोकरा मत वगैरह राजपथ चाहिए राजपथ लेके अकेले रही खुश रही ठीक बा ना हम तो कहनी जब हमार बात ना कहला तब लब होगा बियाह कहला तो हम ना रहब ऐसे कि रह तो देखो जात नहीं हो हम जाते जाता रे ना ना मनबे ना मानब चली जीबे एकदम ना जाता रे हां जाता रे जज्जू बात काला पर ना मनबे तो का करब जो ए पत्तो हा बारू का हो ए पत्तो हा का बाबूजी हाथ हो काय पकड़त नहीं सूता तड़ो तू हूं गजब सूता तो तड़ो गोराती त ना उठती ए तब गहराला पर सुना था कोई का कहत है तने एक लोटा पानी तले वाला पियाव तले आव तले होने ले घूम के बुढ़वा के नियत एकदम खराब लगता है तो चाल तक गजब लगता अरे बाबू चलो जन बात तुम ठीक है भारी पानी बैठ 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 अरे बैठ अब लजेले से कोनो फायदा बात तो हम ही तू बानी जे खाली आ बाबूजी का कहतनी हमार मर्द उचल गए त एकर मतलब कोची भई अरे बात समझे के कोशिश कर बोले अब का सोचले बारू और जनबानी तो हम ही बनी जा का कहतनी अब का कहीं हम कहलो निखे जा इहो बुढ़वा के लागता कि दिमाग हो सब खाना लाई बाबूजी अरे खाना खाई जा चाहे उपास रही जा तो रही के ना हमनी के त एकर मतलब कोची भइले बाबूजी कजन कहां से रहुआ बतिया होतनी देखा तने हमर बात समझे के कोशिश कर अन बैठा वो तना हम नहीं की गल गुजर जे अब बैठल बानी नु अब का कपार पे बैठी बैठा बैठा ने दिमाग एगो बात कही का एगो बात तो दूरे रही बाबूजी एकदम सटले आवतनी ऐसे भागबू तो कैसे होई काची होई बता दी सुन ना अरे बहुत प्यार करिले अरे तोहरा से हम हो अरे ना राखी बेटवा तो राखी ले ही हम हो यही खातिर भगैला वो का अपन बेटावा के अरे तो गइल न भाग के जले अब हम का करी मनानी है उनकर बर्दाश्त ना होई बाबूजी रहुआ ना जनम तुरंते भाग के होई हने वो अब ना जवान आदमी के एक दिन कपड़ा खींच द तो तुरंते खोला जाला वो आदमी कैसे बाहर में रह जाई अरे बतिया समझ एगो काम कर ना का अरे सीसिया में तेल ले आ जल्दी भीतर आवो बड़ी थाकल बनी
धोतिया उठाई रानी तनी जंघिया दबाओ। ओय हे दादा ई बुढ़वा के देखो ई काका बकता टेकर तनिके ला शरम बाटे पतो के सामने काका बोल जाए ये कुल बोला जाला ना वो दुनियादारी के बात छोड़ तू जब कहतन तन समझ मोर धन तो हरे ने बा तेकर मतलब कोची है तार मतलब बंद करके तारे कवाड़ी ये तेल लगाओ का ओहो हाला करबू गांव घर जानी त का कही अबे हाला के कहतनी मैं गली में हाला कर देम अभी घरे में बानी तने बुझा कहतनी के हाला करतड़ू। और सुना ना तार हम झूलनी बनवा दे जौन कब तो बनवा दे ना बाबूजी हमारा के झूलनी की जरूरत नहीं के हम फटाइए पहन के हम लेकिन नहीं के जरूरत और सही रहू तो कैसे होई सही के बाबूजी बनवा दे। अरे एकदम न जौन कहब तौन बनवा दे ले बात मान हमरा नो बहुत बड़का टकी सोना के हार चाहिए बाबूजी अरे का करबो अभी धन रह के का करे सब तोरे बा जैसे कहबो वैसे हम तैयार बनी बाबूजी ठीक है बात समझ तनी का चलल जी बाजार है ठीक बा बानी जब दोनों को अकेले तो हमनी दोनों को के नहीं घरवा दुआरवा भई तब का तू हमार दुख ना बुझबू हम तो हार ना बुझब ताकि कैसे काम चली बताओ। ठीक कहतिन बाबूजी हमरा और गोड़ दबाई में रहुआ हमार गोड़ दबाई अरे मन के बतिए कह दलू अरे हमार रानी बड़ी समझदार बड़ू तू ना बाबूजी सबके सामने ऐसे ना बोली अकेले अकेले बोलाम ना सबके सामने ओसे का जानत नहीं ई देवलियो के कान होखेला वो पलाटी के सुनिए सन त कहसन के का को बतियती सन यही से कहती बाबूजी की हमनी के अपने में बतियावल जी दुनिया के सुनावे के का जरूरत है। हां अब ये मन वाली बात कहलू ह चलो सब ठीक बाटे मुर्गा ले एबरा बनाव तनी फर्स्ट क्लास के तनी खाई जी तब ना रात के एंजॉय होई बात ओ बाबूजी ठीक कहनी हो आ तनी पैको ले लेती तनी करत बाबूजी अरे ले ले मार लेती एक पे मिलता फ्रूटी मिलता जौन कहबो तले दुनिया दिन मार के फिट नाम नहीं की जानत बाबूजी लेकिन एगो पियर का हल्का लाल हो जाला ना कोहियो ना लेकिन बड़ी जीभिया मन करला लोप लोप पिए के बाबूजी हम तारा के मोल तार शौक हम पूरा कर दे सही के चिंता मत करा मो बाबूजी ठीक कहते आ जाइन बाबूजी तब ले क्या न जल्दी मुर्गा बना के खाई जी बड़ी मन करता बाबूजी मुर्गा खाए के एकदम हम जातनी आओ बाबूजी बड़ी मन करता न अरे हमर रनिया चिंता मत करा ठीक है बाबूजी लेके जाई न है अब तबले हम मसाला पीस के रख देते मसाला गरम गरम पीसी हतन के तेल वाला डाल दिया तन के हम मसाला बनावे त न हम चातन ले ले तनी ए बाबूजी जाई ना मुर्गा ले आ सुनी ना बाबूजी रउआ नु कतना सुगर गाना गोनी हो बाबूजी एकदम हमर दिलवा एकदम बड़ा चक्की हो गेल बाबूजी आ कोनी ना बाबूजी गाना खाली गा के सुना दी न जान तनी उ का रहे न हमर दिमाग खराब कर देल हो एकदम पागल सन का आवार काजन कैसे बुढ़िया जन्म दे देला हम रहती तो कहियो करे के ले जाके कुइया में फेंक देती कि चल जात ना रहित ना टारी तो रउआ बानी कि पाल के पठरा कर देले बानी। अरे जवन ए बाबूजी सुनाई न गाना हमरा बड़ी मन करता सुने के हम ना रात भर गाने न गावल जाई अरे अबे सुना देन तो का जी बाबूजी अबे हम खिसिया जिन समझ जाई। अरे ना के खिसिया मत तो काम पे कर जाई खिसिया मत हम एक बात कही अरे सब कहेला कि बहुते अरे सुघर बाड़ू तू सच्ची में तो अब हमरा लगा था कि गोली में कुमार लेके कहलस ना बाबूजी हां तो एक खाली औरी गई अरे सब कहेला कि बहुते अरे सुघर बाड़ू तू कि नैना झाके न जैसे बदरिया से हो चंदा एकदम तो वैसा नहीं लागत तड़ू सही के ई गाना ना बाबूजी जौन कहानी उहे गाना में गाई थोड़ा ना रात भर गावल जाई आ हम हो तन किसा मुंड में आई न जान जी ह एक से गीत निकली हमारा के ये खाली सुनाई ओकरा बाद मुर्गा लाई तब बनाई में तबे खाए का कही हम अभी के मेमोरिया में नइखे होतन गीतिया न हो बतिया समझत तू काहे न रात भर गावल जाई आ तू मसाला टंदर पीस हम लेके आवत तनी ठीक बाटे ठीक ना अरे अखिया लड़ल बा जब से अरे दिल में करार नहीं खे अरे हम कैसे कही तो के कि हमरा से प्यार नहीं खे कोहिया से बाबूजी मत कह अब हम का के पहिल की बार तोहरा के देखल रही तो हम का कही अब कुल कहिए देही ओई हे दादा ई तो बुढ़वा लगता कि हमार बियाह ना भेल तो वहीं से लाइन अरे मारता हम अब
पहले ही से समझ ल कि हम लेकिन का करे तो हमार बियाह होइत। अब लड़कियों के बियाह कह देनी ह चलो ठीक हाँ है बा। सोचनी कि माने रही तो हम देख देख के जी लेम ना बाबूजी। हाँ तू समझदार आदमी बड़ू बहुत बढ़िया। जा जा तनी मसला तर पीछे हम मुझे सर दन तो हमारे के बाबूजी उहे गाना सुनाई हम सुनम बस। तो हम मर्दा बड़ी अरे सिसिया में तिल नहीं आ जल्दी हाँ। भीतर आवा आ धोतिया उठाई रानी जंघिया दबाव। अरे छोड़ी द ना लाज अब छोड़ी द शरम हो ना राखी बेटवा तो राख ले हम हो। बात समझा तड़ू ना पहले ही से बाबूजी रे प्लानिंग रहे ठीक बा जा तनी हम मसाला अरे पीसे एक जा लाछा मुर्गा लगे लेके भी। आई। जा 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 जाना तो रहुए जाई। हम जाते मुर्गा लेके आओ हाँ तो जाए लेके आई। तू जा ना जा तनी तब हम पीस देम ना हेतना पीसन की हतनी। अरे तू पीसो ना जितना मन करे ठीक है उतना बाबूजी। मछली ले तब ना सिंघावरी तब। भाई लोग हम तो कहीं तो ठीक है बा लेकिन एगो बात समझी जा। रामायण में कहल गई बा कि अनुज बधू भगिनी सुत नारी असुन सठी कन या समचारी। भोजपुरी भाषा में कहल जाला एकरा बिटिया बहुरी हई दुनु एक समान हो आइन के गलत जे देखी उ पापी महान हो। तो भाई लोग संदेश ये बा कमेंट में ये बा कि रउआ सब ऐसा गलती मत करब जा। बेटी होखे चाहे बहू होखे चाहे भगिनी होखे सब एक होला। गलत नजर रउआ सब मत देखब जाना तो एकर चौथापन में इतना पाप मिली। इस भैया के हमके कह के भैया ये कमेंट बा। नमस्कार करतनी हमनी के चैनल के नाम बा अभिलाषा प्रोडक्शन हाउस। अगर बढ़िया वीडियो लागल होखे तो ओकरा के लाइक सब्सक्राइब और कमेंट जरूर करब जा। हम तो ये कह भैया राम नाम भजी जा। बुढ़ौती में जितना बूढ़ लोग बड़ा जा उतना लोग कहतनी हम राम नाम भजी जा। वही में कल्याण बिना के पतो के चक्कर पड़ जा ना तो ई समाज कही गलती के मत कह जाए। इस भैया हम विदा लेतनी नमस्कार।